देवाचा भेटी रे देव कृष्णा अर्ध्या वाटी रे आम्ही आलो या देवाच्या भेटी रे देव कृष्णा अर्ध्या वाटी रे आम्ही आलो या देवाच्या भेटी रे देव कृष्णा अर्ध्या वाटी रे आषाढी एकादशी निमित्त समेस्त गोंयकारांक आनी देशवासियांक शुभेच्छा। आषाढी एकादशीच्या निमित्तात म्हापसा मध्यभागी आशिल्ल्या ह्या मंदिरात आज आषाढी एकादशी पांडुरंग विठ्ठल रखुमाई हांची अभिषेक आनी महापूजा करपाचो मान म्हापशांतल्या ह्या लोकांनी म्हाका दिलो, त्या बद्दल हांव तेंचे सगळ्यांचे कोंकणी आनी बाकी सगळे भक्तगण हांचे खूब खूब हांव धन्यवाद म्हणटा। म्हाज्या बरोबर आमचे उपसभापती बाब जोशुआ डिसूजा ते हांगासर आसात, तांच्यांनी देवाचें दर्शन घेतलें, पुजा केली। समेस्त आमचे म्हापसा नगराध्यक्ष आनी कावन्सिलर्स तेय बी सगळे जाण हांगासर आसात। हांव समेस्त गोंयच्या जनतेक परत एकदा शुभेच्छा दिता आनी दर वर्सा गोंयांतल्यान पंढरपूर वारी करून वचप खूब मोठ्या प्रमाणात भक्तगण दर वर्सा वाडत आसा। ते ऑलरेडी जे चंद्रभागेत स्नान करून तांच्यांनी कलश मुखाचें दर्शन घेतलें, तांची वारी सफल जाली। तांचेंय बी हांव खूब खूब अभिनंदन करता आनी अशेंच भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी आज पुराय गोंयभर आनी पंढरपुरात साजरी जाता। बरें दिसता की लोक संस्कृती कडेन, लोक देवभक्ती कडेन खूब मोठ्या प्रमाणात वळपाक लागल्या। विशेष करून युवा पिढी हे जाका आमी म्हणटा की देश संस्कृतीच्या वटेन वाटचाल करपाक लागलेले आसा। माननीय मोदीजींच्या नेतृत्वाच्या सकयल आमी जाका म्हणटा की विकसीत भारत, सुसंस्कृत भारत आणि विकसित गोवा, सुसंस्कृत गोवा घडपाक लागलेले आसा। हाजेच एक उदाहरण म्हणपाक काय हरकत ना। परत एकदा हांव समेस्त म्हापसाकारांचे खूब खूब धन्यवाद म्हणटा। आज हांगासर पुजा करपाचो मान मुख्यमंत्री यांनी म्हाका दिलो, त्या बद्दल देव बरें करूं। नमस्कार। आज आषाढी एकादशी आणि आजच्या या दिसा सगळ्या गोमंतकीयांक, सगळ्या भाविक भक्तांक आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा दिता। आयज देव पांडुरंगाच्या कृपेन सगळ्या भाविक भक्त जे आमचे अनेक अशा जाग्यार वचून ह्या सांखळे स्थळाचेर जे आमी म्हणटा ह्या उत्तर गोंयतले प्रति पंढरपूर अशें आमी मानता आनी ह्या धार्मीक स्थळाचेर आयज असंख्य अशे भावीक भक्त मोठ्या आनंदान आपल्या पायी वारी घेवन येतात आनी ह्याच क्षणी जे भावीक भक्त आपली एक संकल्पना करता की आपण पायी वारी पंढरपूर पर्यंत वचणारे असता। असे अनेक आमचे गोमंतकीय जे 15 दिसा पयलीं पंढरपुरा गेल्ले आसा त्या भावीक भक्तांक सुद्दां आयच्या दिसा शुभेच्छा दिता। त्यांची संकल्पना जी आसा तेंचो जो संकल्प केल्लो आसता तो पूर्ण जावन आयज ते मोठ्या आनंदान ह्या जाम गजरान गोमंतकान येवपाची परत त्यांची वारी आसतली। सगळ्या गोमंतकीयांक आयच्या दिसाच्यो परत सुद्दां शुभेच्छा दिता आनी देव पांडुरंगाचे आशिर्वाद ह्या सगळ्या गोमंतकीयांचेर लाभचे आनी ह्या गोमंतक भुमीन आनंद सुख लाभचे अशी सदिच्छा प्रार्थना करता। देव बरें करूं। आनंद सोहळा प्रथम वारी केलेली आहे। 2 तारखेला इथून सकाळी निघून 8 वाजता निघून संपूर्ण प्रवास करून आज या काल दिनांक 16 जुलै संध्याकाळी रात्री या ठिकाणी आम्ही आले किंवा संपूर्ण आज विठोबाच्या क्षेत्रक्षेत्र गेले 10 दिवस मुक्काम, 12 दिवस मुक्काम करून क्षेत्रवारी पंढरपूर क्षेत्र गेल्यानंतर आज चंद्रभागेच्या तिरी जाऊन चरण पादुकांचं अभिषेकरूपी सेवा करून संपूर्ण पंढरपूर नगरी आहे ही वारी प्रदक्षिणा करून श्री नामदेवच्या पायरीकडे येऊन तिला लोटांगण घालून कळस दर्शन करून लांबून मुखदर्शन करून आम्ही ही परत संपूर्ण वारी आमच्या वारकऱ्यासमेत या ठिकाणी
आलेलं आहे. आज या आषाढी एकादशीनिमित्त या विठ्ठलापूर नगरीमध्ये आम्ही आमच्या देव पादुका देवाच्या चरण पादुका विष्णूबाजूबाजून आलेल्या आहेत. या ठिकाणी आमचा सर्व वारकरी संप्रदाय या गोविंदानं एका मतानं आज पांडुरंगाच्या कृपेने ही वारी संपन्न केली. आणि देव परमेश्वराने या संपूर्ण वारीत आम्हाला सुख समृद्धी दिलं, यशो दिलं, बळ दिलं आणि अशीच वरच्यावर सेवा करण्याची वारी करण्याची प्रेरणा शक्ती आज बळ या आमच्या सर्व वारकरी म्हणून प्राप्त. ज्या काय वारी संदर्भात ज्या काय आमच्या मनोदय आहे, इच्छा आहेत, योजना आहेत, संकल्पना आहेत, ह्याच्याविषयी पुढच्या वर्षी उद्योग वारी काढण्याचा जो संकल्प आहे, जो पांडुरंगाच्या कृपेने आम्हाला शक्ती देईल आणि अशीच ही वारी सेवा करण्याची, विठ्ठल माऊलीची सेवा करण्याची संपूर्ण वारकरी आम्हाला प्रेरणा देईल अशी ह्या पांडुरंगाच्याकडे विनंती.